जी वाह वाह अजय भैया वाह। अरे वाह जी हो खूब गई हमरा भजन के भाव तू दे देबो। हाँ हमरा ई भरोसा ना लखो। अरे खूब गर्दा कोई लेकिन जहाँ तक बारह ठीक है बुझाता हाँ है अगला एगो लादो तनी एकरे के जवाब दे दी हो। एकदम जवाब दे के देखो तब कह और हम तोरा से काथी कहीं हाँ विशेष कुछ नहीं कहेला लगावे के होखे तो बागो लगाई लगाता प्यास लगाता काट लगावे के ना चाही और जलावे के होखे तो दीप के जलाई केहू के दिल के जरावे के ना चाही। अजय भैया क्या हो आज के जमाना के रोमांटिक गाना चलता वही हिसाब से हाँ हमने के चले के बा। कैसे हो कैसे सुभाष भैया एगो लड़का के हाँ। एगो लड़की से प्रेम बा अरे कैसे? अचानक वो लड़किया हाँ के शादी तय हो जाता लड़कावा गम में पागल भइल बा पागल कैसे हो कहता क्या कहता बा अभिषेक बाबा आहा, सुभाष भैया कि तोहर गम में सनम रहतानी हरदम अरे जो हो कि कतनो चाहिले भुलाए हम भुलात नइखी कि कतनो अरे चाहिले भुलाए हम भुलात नइखी तहरा फेरा में ये जान खाना खाते नहीं वो तोहरा फेरा में ये जान खाना खाते नहीं थी। रोते रोते मिले हमसे आई बड़ी खबर जान आज हल्दी से लगाई बड़ी खबर जान आज हल्दी से लगाई बड़ी तेरे गवा में सलाम खाना आज नहीं तेरे गवा में सलाम खाना आज नहीं लड़कावा कहता कि फेर में तहरा जियल मुश्किल हो गईल इतना सुंदर चेहरा झंडील हो गईल अजय भैया हमनी के तो ढेर बोले नहीं चाहिए लेकिन अतने कहेला सोचे के पड़ी तोहरा फेर में तहरा जियल मुश्किल हो गईल इतना सुंदर चेहरा झंडील हो गईल कतनो करी प्रयास टूटत नहीं खेतो हरयास कतनो करी प्रयास टूटत नहीं खेत हरयास हम ढील दिल बारू तहर जाते नहीं की तहरा गम में सनम खाना खाते नहीं की तहरा गम में सनम
तू भूला के दिल तूर दिहलू याद गणेश के जाके तू तो फूल दिहलू कतनो करी प्रयास टूटत नहीं खे तोहर आस कतनो करी प्रयास टूटत नहीं खे तहरास हमके ढील दिल बारू तहर जाते नहीं की तोहरा गम में सनम खाना खाते नहीं की तोहरा तोहरा गम में सनम खाना खाते नहीं की तोहरा गम में सनम खाना खाते